नमस् जी नमस्कार। नमस्कार। हम बातचीत कर रही है वरिष्ठ पत्रकार डॉक्टर बुद्धसेन जी के साथ दिल्ली से। इन नीतीश कुमार के मुख्यमंत्री के जीतन राम मांझी जे हथिन, जो पूर्व मुख्यमंत्री हथिन, कह रहलथिन कि भारत रत्न देवे लगी, आ वो किशोर कुणाल के भी कह रहलथिन है भारत रत्न देवे लगी। तो ये जे जीतन राम मांझी जे है, जे किशोर कुणाल के भी कह रहलथिन है और मुख्यमंत्री के भी कह रहलथिन है, और उनका नाम के विचारधीन है, ये भी एगो चर्चा उठले हल, अखबारे में लिखल गेले हल, मीडिया में इस तरह के बातचीत। तो अपने देख रहलथिन है कि एकर पहले गिरिराज सिंह भी कहलथिन है, तो नीतीश कुमार और किशोर कुणाल ये दोनों के कैसे वो हो सका है? ये दोनों में से तो एक ही के होते ही। और पद्मश्री मिलले है उनका किशोर कुणाल के, जबकि पद्म भूषण और देवे के बाद ले ऐसा उठावल गेले हल मांग। हालांकि उनका घर परिवार के लोग चाहलथिन कि थोड़ा और बड़ा कोई सम्मान मिलते हल, पद्म पद्म पद्मश्री से ज्यादा कोई बड़ा। तो अपने के का लग रहा है ई जे जीतन राम मांझी जे खेल रहलथिन है, मने देवे के ये जे पुरस्कार सम्मान भारत रत्न आ गिरिराज सिंह, तो नीतीश कुमार के मने भारत रत्न देवा के अधिक सीट लेवल चाह रहलथिन है का? देखो अब की कहल जाओ एकरा मामले में, काहे कि अब भारत रत्न के ई सब राजनीतिकरण होवे लगले। पहले मांग उठा ले थोड़े कोई के कि एकरा भारत रत्न देवल जाए, ओकरा देवल जाए। ओकर कमेटी रहा है, वो अपना सबके देखा है कहाँ की है, हर राज्य से मंगावल जा है वहाँ के आदमी के जो बढ़िया बढ़िया काम कर ले रहा है, ओकरा में से फिर चयन होवे है, वो आधार पर कमेटी करे है चयन, ओकर बाद न भारत रत्न देवल जा है। अब ऐसे मांग करे वाला के करते रहथिन, कितना लोग मांग कर रहा थी, बहुत काम बहुत नाम ले ले करके कि इनका देवल जाए उनका देवल जाए। अब सुभाष चंद्र बोस से बड़ा कोई हलथिन की नेता, उनका तो भारत रत्न देवे में बरसों गुजर गए। और लाल बहादुर शास्त्री, तो लाल बहादुर शास्त्री से बड़ा हो गए की नीतीश कुमार, चाहे आओ किनकर नाम ले लो, नीतीश कुमार हो, किशोर कुणाल के, किशोर कुणाल, ये सब कौन बड़का नेता हथिन, चाहे कौन बड़ा देश लगी काम कैलथिन। भारत रत्न का मतलब पूरे भारत का रत्न होवे ला चाहिए ना। भारत रत्न कहाँ से हो गए ये सब? सब बिहार रत्न भले कहल जा सक हथिन, भारत रत्न कैसे कह दू? भारत रत्न हो गए पूरे माने देश भर के लिए, वो माने रत्न के रूप में देखल जैसे, तबे ना भारत रत्न होते। वही सब है कि अब वैसे तो मुंशी प्रेमचंद से बड़ा कोई भारत रत्न हो सका हथिन। प्रेमचंद जे समाज के उत्थान ला कहलथिन, अपना पूरा जीवन नु उत्थान लगी ही लिख देलथिन, लिखते रहलथिन, अपना कलम के चलेलथिन। तो प्रेमचंद के तो मिलना चाहिए उनका से पहले भारत रत्न। तो प्रेमचंद के मिलले कोई सम्मान अभी तक कहाँ कुछ मिलले है। अब की कहबो, सबके जेकर मुँह से जे निकल गलो अपना, अब उनका वोट लेवे ला है, की करे ला है। अब चुनाव है नवंबर के पहले हो जीते चुनाव विधानसभा के, अब ओकरा लगी अब जरी चेहरा बड़ा करे लगी चाहिए कि हाँ भाई नीतीश जी के चेहरा जरी बड़ा करवे तो वोट जे एने ओने छिटक रहा है सब एकजुट फिर उनके तरफ हो जीते। हो सके वो उनकर मन में रहे, या हो सका है कि पार्टी के अंदर से ही, एनडीए के अंदर से ही कहल गेल हो जीतन राम मांझी के कि इस तरह के तुम मुद्दा उठावा तो ताकि जनता के बीच से आवाज उठे लगे, यो हो सका है। तो अपने के का लग रहा है कि एकर मने एकर पिछले साल जे कर्पूरी ठाकुर के देवल गेले हल, पूर्व मुख्यमंत्री हलथिन, तो उनका हाँ। पर्व में कहल गेल कि बिहार सरकार नीतीश कुमार मने कैलथिन हल, प्रस्ताव भेजलथिन हल उनका देवल जाओ। नहीं तो कर्पूरी ठाकुर तो कर्पूरी ठाकुर के बराबरी थोड़े कोई कर लेथिन। कोई अभी न न न रामविलास कर लेथिन, न मीरा कुमार कर लेथिन, न नीतीश कुमार कर लेथिन, न लालू प्रसाद कर लेथिन। कर्पूरी ठाकुर सही में सही मायने में भारत रत्न हलथिन। ईमानदारी के मामला में कई बार मुख्यमंत्री रहलथिन, लेकिन देखो उनकर घर के हाल, उनकर परिवार के हाल। वही अपना जे पुरखन के पेशा हले वही करके अपना आजीविका चलावऽ हलथिन। तो एने जाके नीतीश कुमार रामनाथ ठाकुर के बनैलथिन एमएलसी, ओकर बाद धीरे धीरे जे आगे बढ़लथिन लालू जी के समय में। ओकर पहले कहाँ कुछ हले। तो कर्पूरी ठाकुर तो उनकर मुकाबला थोड़े कोई कर लेते। तो ई जे लग रहले है कि जीतन राम मांझी भी जैसे गिरिराज सिंह जे केंद्रीय मंत्री हलथिन, उ मंगलथिन, तो एहू अपना एगो मने ओकरा में टोटका भिरा देलथिन कि जे नीतीश कुमार के लगे कि जे जब सीट शेयरिंग के होती तो 2-4 सीट ज्यादा दे सके हथिन। हाँ, तो यही सब तो अब तो होइए रहलो, अब राजनीति तो यही सब होइए गेले है, झूठ सच। अभी तक कोई के देखो जी, कि कोई लालू हाँ। प्रसाद जी के न्याय देवे के मांग उठले सामाजिक न्याय के मसीहा के, हमरा लगा हम्म है कि उठू सके है, रामविलासो पासवान के बारे में उठ सके है। तो उठ बोले के तो एक दूगो लगे बोलबो करल था कि लालू प्रसाद के भारत रत्न देवल जाए। ई तो पहले उ अइले है, कोई अच्छा। शायद मांग भी उठैलके है कि लालू प्रसाद के भारत रत्न देवल जाए। तो लालू प्रसाद तो हथिन बिहार लगी, तो उधर वहाँ उत्तर प्रदेश में कहथिन कि मायावती के देवल जाए, आ मुलायम मुलायम सिंह सिंह यादव यादव के के देवल जाए। तो ऐसे तो हर राज्य में तो अहू भारत रत्न के मुलायम सिंह यादव के बेइज्जतिये देवे न है। के लेल, मुलायम सिंह हाँ। यादव के देवे के लेल पद्म विभूषण तो उठबे के लेल कि जे भारत रत्न काहे न देवल गेलै। तो भारत रत्न कैसे दे देवल जैसे? भारत रत्न तू रहतो निस्वार्थ तबे न, पूरा परिवार के एक एक सदस्य के तू दे दे लोग, कोई राज्यसभा में है, कोई लोकसभा में है, कोई विधानसभा में है, कोई मंत्री है, कोई मुख्यमंत्री है, कोई जिला परिषद अध्यक्ष है, कोई कुछ है, तो हर जगह तो पूरा परिवार बैठल है। तो तू कहाँ से भारत रत्न हो गया? भारत रत्न तो वही ना होता है कि जो अकेला आदमी लड़ झगड़ करके समाज के माने भारत के आगे बढ़ावे ला एकदम सब कुछ न्यौछावर कर देलके, तबे ना वो भारत रत्न में गिनती होते उनकर। तो मुलायम सिंह यादव तो इस मामला में तो माने कहीं टिकबे नहीं कर रहे थे। वो तो अरबों संपत्ति अरबों खरबों के संपत्ति बनैले हथिन। और देखो अपन गांव में आयोजन कर रहलथिन तो बड़ा बड़ा मुंबई से बॉलीवुड एक्ट माने हीरो हीरोइन के लाके नचवावल हलथिन, पैसा लुटावल हलथिन। तो ये भारत रत्न दे देवे में माने बेइज्जती ना है, ई तो सम्मान के बेइज्जती है। तो भारत रत्न कैसे मिल जेते उनका? तो ई अपने तो जे समय निकललथिन ओकरा लगी आभार, नमस्कार। नमस्कार।